जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज मैं आप मन के लिए लेके आया हूँ मोर रेडीमेड ब्लाउज के कलेक्शन वाला व्लॉग। आप मन बहुत दिन से कमेंट भी करत रहे हो, जब मैं हा ब्लाउज कलेक्शन के व्लॉग डाले रहे हूँ तो रेडीमेड ब्लाउज के भी कलेक्शन डालू करके। तो मोर पास कुछ रेडीमेड ब्लाउज है संगवारी हो, कुछ अभी मोर मइके में छूटे हुए है। तो जितना मोर पास अभी अवेलेबल है ओकर मैं हा व्लॉग बनात हूँ छोटे से, है ना, ज़्यादा लंबा नहीं हो पाही व्लॉग ह, काबर कि ज़्यादा ब्लाउज नहीं है, सात आठ ही ब्लाउज है मोर पास कलेक्शन में। एक दो ब्लाउज ला तो मैं अभी पहने हुए हूँ, देख सकत हो, है ना। फर्स्ट ब्लाउज कलेक्शन के फर्स्ट ब्लाउज यही हरे, देख सकत हो, ये भी रेडीमेड ब्लाउज ही हरे। और बहुत झन संगवारी मन कमेंट भी करे रहिस हे कि ये वाला जो ब्लाउज है वो बहुत अच्छा लगथे करके, बहुत सुंदर लगथे करके। मोला भी बहुत अच्छा लगथे संगवारी हो, एकर कलर और एकर जो छोटे छोटे फ्लावर वाला प्रिंट है, बहुत सुंदर लगथे, है ना। तो चलो आगे बढ़थन, मैं आप मन ला दिखात हूँ एक एक करके अपन ब्लाउज जितना भी है, है ना। तो बने रहो आप मन ह वीडियो में संगवारी हो। तो चलो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, ये हरे रेडीमेड ब्लाउज कलेक्शन के मोर पहला ब्लाउज। और ये वाला ब्लाउज देख सकते हो संगवारी हो, स्लीवलेस है, लेकिन ऊपर नेट लगे हुए है, फ्रिल टाइप से, झालर टाइप से लगे हुए संगवारी हो। और ओकर ऊपर में बटरफ्लाई के वर्क है, देख सकते हो, पूरा स्लीवलेस है और बहुत मस्त प्रिंसेस कट हरे। और एकर पीछे साइड दिखात हो आप मन ला, चलो पीछे इस तरह से है संगवारी हो, गोल गला दिए हुए है, देख सकते हो, है ना। और पीछे डोरी दिए हुए संगवारी हो, डोरी लगे वाला, डोरी वाला हरे हा, बहुत सुंदर दिखथे एला पहने के बाद संगवारी हो, बहुत मस्त दिखथे। स्लीवलेस है लेकिन पहने के बाद पता नहीं चले, काबर कि एमा नेट लगे हुए है ऊपर झालर टाइप से, और एमा पूरा बटरफ्लाई बने हुए है, देख सकते हो। एला मैं सिर्फ अभी तक एक बार ही पहने हूँ संगवारी हो खरीदे के बाद। तो मैं पिक्चर यहाँ पे लगा दिए हूँ, देखो आप मन हा, बहुत ही सुंदर लगत रहिस हे पहने के बाद। ये देखो पिक्चर में देख सकते हो आप मन हा, कुछ इस तरह से दिखत रहिस संगवारी हो, बहुत सुंदर लुक आ रहिस हे। रानी और रेशमा के शादी में पहने रहे हो मैं हा ये वाला ब्लाउज ला, है ना। तो आप मन ला कैसे लगत हे बताओ कमेंट करके, कमेंट में बताओ संगवारी। चलो तो फिर आगे बढ़थन और मैं दिखात हूँ आप मन ला कलेक्शन के दूसरा ब्लाउज। तो संगवारी हो, ये वाला जो ब्लाउज है, एकर साड़ी ला मैं अभी तक पहने नहीं हूँ, तो ये ब्लाउज भी एक बार भी यूज़ नहीं होए हवे, बस फिटिंग बस होए संगवारी हो। तो जेकर बॉर्डर में जो डिज़ाइन है वो पूरा साड़ी में डिज़ाइन है, बहुत सुंदर है। एकर साड़ी जो है नेवी ब्लू कलर के साड़ी है और बहुत ही प्यारा साड़ी है संगवारी हो। देखो आप मन कभी, वैसे तो एला पहने नहीं हो तो मोर पास एकर कोई इमेज पिक्चर वगैरह नहीं है संगवारी हो एक भी, तो ओकर वजह से मैं यहाँ पे आप मन के लिए पिक्चर नहीं लगा पाए हूँ, है ना। तो आप मन ला अभी यही से काम चलाए ला पड़ी। तो चलो फिर दिखात हो आप मन ला नेक्स्ट ब्लाउज। ये देखो संगवारी हो, कलेक्शन के तीसरा ब्लाउज ला देख सकते हो आप मन हा। ये वाला साड़ी ला मैं पहन चुके हूँ और एकर जो कॉलर के डिज़ाइन है वो बहुत ही सुंदर लगथे संगवारी हो, बहुत मस्त दिखथे पहने के बाद। और एकर साड़ी के कलर जो है येलो कलर के है, जो एकर कॉलर में कलर है वही सेम कलर है, येलो कलर। और छोटे से वी नेक, ज़्यादातर रेडीमेड ब्लाउज मन में छोटे छोटे नेक ही दिए रहिथे, ज़्यादा डीप नेक नहीं दिए रहे, है ना। तो ये बहुत ही सुंदर लुक आथे, इस तरह से दिखथे, देख सकते हो पिक्चर में आप मन हा, है ना। तो एकर साथ ये बेल्ट भी दिए हुए संगवारी हो, साड़ी में आजकल बेल्ट वाला फैशन चलत हे ना, तो ये ओकर बेल्ट हरे। तो एकर साथ पूरा वियर करे के बाद बहुत सुंदर दिखथे ये साड़ी हा। तो चलो फिर आगे बढ़थन और देखथन चौथा नंबर के ब्लाउज ला संगवारी हो। ये वाला साड़ी और ब्लाउज ला मैं एक बार बस पहने हो भागवत के टाइम, तो जाने पहचाने लगत होही आप मन ला, है ना। तो खाली ब्लाउज ला देख के नहीं पहचान सको, साड़ी के साथ ही पहचान पाहू, है ना। बहुत ही सुंदर दिखथे ये वाला भी साड़ी, ब्लाउज सिंपल है बट साड़ी बहुत अच्छा है। और एमा भी बेल्ट दिए हुए संगवारी हो, देख सकते हो, बेल्ट वाला ये भी हरे, ये भी साड़ी है, है ना। एकर जो साड़ी है वो हा यही जो रानी पिंक कलर दिखत हे एमा, वही कलर के साड़ी है एकर, और बहुत ही प्यारा दिखथे साड़ी हा, है ना। ये देखो, ये पिक्चर में लगा दिए हो संगवारी हो, देख सकते हो आप मन हा, बहुत ही सुंदर लुक आथे एला पहने के बाद साड़ी ला। तो चलो आप मन ला दिखात हो पांचवा नंबर के ब्लाउज, और ये वाला ब्लाउज देख सकते हो, सिंपल सोबर में बहुत ही ब्यूटीफुल है, है ना। एकर आस्तीन के डिज़ाइन भी काफ़ी सुंदर है संगवारी हो, एकदम मस्त। और एकर ब्लाउज तो वाइट कलर के है, लेकिन जो एमा फ्लावर दिखत हे वो कलर के एकर साड़ी है संगवारी हो, पिंक कलर के, डार्क पिंक कलर के, है ना। और पीछे हुक वाला हरे हा, ये पहले रेडीमेड में ऐसे नहीं रहिस हे, लेकिन मैं हा एला पीछे साइड हुक बनवाए हों कटवा के, ठीक है। तो ये भी बहुत ही सुंदर दिखथे संगवारी हो पहने के बाद, एकर भी लुक बहुत अच्छा आथे। ये देखो पिक्चर में देख सकथो आप मन ह, कुछ इस तरह से दिखथे पहने के बाद ये ह, है ना। तो चलो फिर आगे बढ़थन संगवारी हो। तो संगवारी हो, मोर पास जितना भी कलेक्शन रहिस हे, छः सात मैं आप मन ला दिखाए हों, है ना। और एक ब्लाउज कलेक्शन में कि ये भी ब्लाउज हरे, एला भी आप मन देखे हो। और एकर साथ पिक्चर ऐड करे के जरूरत नहीं है, काबर कि एला पहन के ही मैं खुद वीडियो बनात हों, तो दिखाए के जरूरत नहीं है। तो संगवारी हो, आप मन ला सबसे सुंदर, सबसे अच्छा ब्लाउज कौन सा लगिस हे, कमेंट में ज़रूर बताहू, है ना। और अगर सब ब्लाउज अच्छा लगिस हे तो भी बताहू, ठीक है संगवारी हो। मोर पास बहुत सारा है वैसे ब्लाउज रेडीमेड, लेकिन मोर पास अभी सब ब्लाउज मन अवेलेबल नहीं है। आधा मोर मइके में छूटे हुए है और मोर पास समय नहीं है संगवारी हो। अभी मइके कब जाहूँ, राखी में जाहूँ तब। अउ आप मन के कमेंट आत रहिस हे कि वीडियो बनाओ, बनाओ करके, तो मैं सोचेंव कि जितना है उतना मैं बना लेथों करके। तो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो आज के वीडियो ह, बताहू कमेंट करके। और अभी वीडियो ख़त्म नहीं हुआ है, है ना, अभी हमन जात हन घूमे बर। अभी हमन घूमे जात हन संगवारी हो। तो चलो फिर चलथन अउ मिलथन रास्ते में आप मन से। कहाँ जात हों, आप मन ला वीडियो में लास्ट तक बने रहू, पता चल जाही, ठीक है ना। हमन जात हन, कहाँ जात हन, चलो पता चल जाही आप मन ला। अभी फिलहाल हमन जात हन आंगनबाड़ी अम्मा के, बने रहो वीडियो में। जल्दी आए हस ना। घड़ी में 2 बजे। 2 बजे कहे, 2 बजे त आए हन। अच्छा, अच्छा। स्कूल जाहाँ कहिके नहीं करे ना। देखा ना मैडम, देखो तो हमारी मैडम। मस्त खेले आए हैं तो। कबाब खाना है। जल्दी सब लइका। अतना जल्दी जल्दी हो? 2 बजे ले बैठे हैं। तो 4 बजे तक ले नहीं रहा है। नहीं। मम्मी। देखा हमारे गाँव के स्कूल में। का ड्यूटी चलत? नाम एकरे बर तो आए। बड़े। कौन है? हाँ। यहाँ रात रही से सर को। तोर काम, तोर सर रहिथे ना? कौन पानी भैया? संगवारी हो, फिर हमन आ गेन स्कूल में और यहाँ पे हमन ला मोर नाम जुड़वाना रहिस संगवारी हो मतदाता सूची में, तो ओकर वजह से हमन यहाँ आए रहेन फॉर्म वगैरह फिलअप करबो करके, है ना। तो वही सब के बारे में यहाँ पे भी बातचीत चलत हे संगवारी हो। तो फॉर्म वगैरह फिलअप हो गया, अब मैं ह एमा साइन करत हों। तो चलो फिर आप मन बने रहो वीडियो में संगवारी हो और म्यूजिक के साथ मजा लो। ये देखो संगवारी हो, मंदाकिनी बनाए हे राखी। राखी बनात बैठे रहिस तो रात भर से बनाए हे नी, रात भर मेहनत करके राखी बनाए हे अपन भाई मन बर। देखो कतका प्यार। हमन भी छोटे छोटे रहेन त बनात रहेन ऐसी राखी। को बनाए कहिस हे, मैं लान दूँ मोती मोरा बना दे कहिस हे। कमेंट करके बताहू कौन कौन ऐसी राखी बनाए हो जब छोटे रहे हो त। हमन तो बहुत बनात रहे। संगवारी हो, आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू। अच्छा लगिस होही त लाइक कर दू और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लू संगवारी हो और बेल आइकन ला प्रेस कर लू, ठीक है, ताकि आप मन ला मोर हर वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले मिले। और संगवारी हो, आप मन ह अपन व्हाट्सएप के स्टेटस में मोर वीडियो के जितना भी लिंक रहिथे, अगर आप मन ला अच्छा लगथे, आप मन देखथो, तो आप मन ओला शेयर कर दे करो संगवारी हो, अपन ग्रुप मन में, कॉन्टैक्ट में शेयर कर दिया करो। ओकर से हमन ला बहुत ज़्यादा मोटिवेशन मिलथे और बहुत अच्छा लगथे संगवारी हो, खुशी होथे कि आप मन इतना प्यार, सपोर्ट और मया दुलार देवत हो करके। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय।